सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी रही तनी अब केने अइबे कि आज राजा जी के करवे जवान कैकी के बियाह जान जाके बाकी कौन गीत होता है बड़ा कम एज में भइल बा तनी अपन भूमिका बन हो भिखारी भैया तनी छेड़त रहो ई गीत रउरा सब सुन लेले बानी बाकी फरमाइश बा तो सुनावे के बा बड़ा कम एज में बियाह भइल बा पागल कर देवे काहे हेबे पागल करबू 1 जून के वोट मारे के हेबे मत मारा जाए हमारे से तारा में वोट चल जाई तो विजयी हो जाइबू बिना कमे खर्चा में तार प्रशंसक आइल बड़े आरा जिला से सज्जित सरकार जी बहुत तार फैन हो जब बैठल बड़े बहुत फैन लड़की के बियाह भइल बा कम एज में बियाह हो जाला अगर प्रेम ना होखे तो लड़की फांसी लगावे पर बेचैन हो जाली सब लड़को कहले सकिना बियाह करेबो हो लड़की से तो जहर खा के मर जाई बाकी लड़की कितना सुंदर बिया व्यवहार पे कि थावे वाली माई से कहती है प्रभु जी से कहती है का कहती है वह कहती है जौन रुआ भिखारी भी बजा दे तैयारी में रहो एकदम हीरोइन बन के किया जहां पहला मिलना चाहो देखो ये गीत सैकड़ों बार भइल बा यूट्यूब वाला भाई लोग चढ़ौले बा लेकिन आज ये गीत के तू नया कर सकत रु कैसे अपन भाव से यह गीत एगो ऐसा बा कि सुनत सुनत लोग पाकल नहीं खे आज तो कितना गीत आवेला भैया 10 दिन के बाद सुने के मन ना करे लेकिन ये गीत बा कि हम अगर मर भी जाई तो गीत ना मर सके तो तू गीत के नया करबू कैसे है ना देखो अपन एक्टिंग करके जितना ये गांव में भाई लोग आइल बा जितना गार्जियन मुखिया जी आइल बनी प्रमुख जी आइल बनी सब लोग तहरा के अगर चंदा कर देवे 5500 रुपया एगो फिल्म बन जाई गोलू राजा के हीरोइन बनबू तो गीत के नया कर देबू अपना भाव से कि आज हम पहिला मिलना मिलल सजनी के सजना अमन शास्त्री जी देवापुर से सुनी सुनी भगवान सब बतिया बैठिए के कहबू अच्छा इहो सोचले हुई सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी अब डायरेक्शन करी हम चलो होने जने माई बहिन बाड़ी हेने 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 करके सब बात बता देनी तब भूला जालू सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी रही तनी अब केने अइबे कि आज राजा जी के करवे जवान
मुकुल मिलर जी सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती तनी आराम में से दे घड़ी घाई भइल बिया अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो भैया हमारा दीपू जी देवापुर कार्यक्रम काली पूजा समिति जहाँ की बार 3 नवंबर के निशा उपाध्याय जी के प्रोग्राम फाइनल भइल बा 4 के अच्छा खाली ना रहे तो 3 के हो जाए। निशा भी एगो अच्छा कलाकार बाड़ी या निशा के जौन मंच मिले जा रहा बा उ निशा के घर के मंच बा जहाँ कोनो कलाकार बाकी नहीं खन और जब तक हम जियो भाई मनले बनी तो कोनो कलाकार बाकी भी ना रहे। दीपू भैया की ओर से पुरस्कार मिलल बा। मुकेश यादव जी युवा शक्ति कुचाई गोपालगंज के माध्यम से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। लड़की को हतिया का राजा जी के ओठ जब बसती भूख भूख बारी हमारा दिलवा के मुस्कान है ने आवा भूख भूख बारी हमारा दिलवा के बड़ी खुशी के बात भाई युवा खातिर बिहार के सबसे कम उम्र के प्रमुख बानी भैया हमारा विश्वजीत यादव जी प्रखंड प्रमुख उचका गांव के माध्यम से बहुत बहुत हमरा के आशीर्वाद दिले बनी। माई थावे वाली के कृपा से पद प्रतिष्ठा और जीवन भर बरकरार रहो यह माई से प्रार्थना करो। लड़की को हतिया का रोगन गनाई पिया गोरा जब उठाई है रोगन गनाई पिया गोरा जब उठाई है
राजा जी